जी सारयां नै राम राम। आज फिर एक नया दिन शुरू हो रह्या सै। सोची आप सब नै दिखा द्यूं कि हमारे गांव की जिंदगी कैसी चलती है। चलो शुरू करें आज का व्लॉग। सुबह सबसे पहला काम है भैंस्यां का दूध काढ़ना, तो मैं तड़के तड़के दूध काढ़ ल्याई थी। फिर दूध काढ़्यां पाछै ताजी दूध की गरम गरम अदरक आली सब खातर मन्नै बढ़िया सी बणा दी चाय। सुबह काम भाई दूध काढ़्यां पाछै भैंस्यां का यो है सारां ती चा बणा के देणा। अर चा पियां बिना तो काम भी शुरू ना होते। किचन मां तै देख्या तो एक तोता भी अपणे अमरूद के पेड़ पे खाण लाग रह्या है, उन्नै भी भूख लाग गई भी, सब बन लाग गए सुबह उठ के। तो फेर मन्नै भी काढ़ दी दही सारां खातर खाण नै, अर दही काढ़ के फेर रई लगा के दूध बिलोण की तैयारी कर ली। तड़के तड़के ये भैंसें राखां हां आपां तो ये काम हुए हैं, या ही अपणी ड्यूटी है। सुबह उठती हैं, फेर दूध भी उजे दिया, पलो दिया मन्नै। दूध उजे पलोया, इतनी देर में घी भी आ गया था, दूध बिल के तैयार हो गया था, तो मखा इब घी काढ़ ल्यूं। फेर मन्नै घी काढ़ लिया। तड़के भैंस्यां राखे हैं उन्नै तो इतने काम हो जाए हैं भाई, ड्यूटी आला भेजणा, बच्चे स्कूल भेजणे, अर यो घी दूध आला भी काम है, भैंस्यां का गोबर सामणा, सोहणा, सानी गेरणी। एक औरत अपणे सुबह सुबह बिजी रहवै है, बिजी रहवै है तो भाई उसका शरीर भी फिट रहे है अर बीमारी भी कम में घेरे हैं। इसलिए इंसान नै जितना हो सके अपणे काम करना चाहिए। जिनका भाई कम काम है वे अपणे योगा यागा करें हैं, लेकिन जिनका काम है वो अपणा काम करो भाई, जिसमें शरीर भी फिट रहेगा, बढ़िया भूख लागेगी। और अच्छा अपणा भैंस राखां तो बढ़िया देसी अपन शुद्ध बिना मिलावट का खाण पीण नै मिलै है। फेर मन्नै हारे धोरै आगी थी, ठंड सी थी, हाथ भी ठर से रहे थे जमा। हारा धोरै झाड़ू काढ़ी, या भी रोज इतना भूंडा हाल हो जा है भाई, रोज सामणा पड़ै है। पूरा कर लाकड़ियां तै राख रूख तै, फेर आग बाली, थोड़े हाथ सेके अर भैंस्यां की चाट धर दी मन्नै। दोनों टाइम का ही काम है यो भैंस्यां का भाई। अपन जिस तरह सब्जी बणावां न्यू भैंस्यां का भी चारा खातर चाट रांधणी पड़े है। सूरज भी अपणे बढ़िया आली चरम सीमा पे था, निकल आया था। पशु पक्षी भी अपणे उडारी ले गए थे दाणा पाणी खाण नै, अर सारे अपणे बैठे थे अड़ै, ये उड़ उड़ के अर जाण लागे थे दाणा चुगण ताईं। सूरज लिकड़ आया तो अपणे लाइट भी आगी। फेर मन्नै भी गरम गरम चला दी थी नवाया पाणी की मोटर की तैयारी। पहले तो भैंस्यां का पाणी घाल्या अर ये भैंस्यां तै पाणी प्याया। हौद में भाई नवाया पाणी रहे तो ये भी तड़के ही न्यू गरम करके प्याण की जरूरत ना पड़ती, ये पी ले हैं। बांध आई, इतनी देर में मेरी चाट भी कती बढ़िया आली खदड़ के ठा री थी। फेर मन्नै भीतर आके कर ली नाश्ता की तैयारी। मन्नै हरी मूंग की दाल चढ़ा के जा री थी, वा बण के तैयार होगी थी। फेर हम छोंक लगा दिया। सुबह सुबह भाई यो रोटी पाणी का भी काम होवे, ड्यूटी आले भी जां सैं। आज तो बी शिफ्ट थी तो लेट जां थे, तो एक बजे बणा दी मन्नै सारयां की रोटी, तड़के ना बणाई। छोरा भी कॉलेज में ना गया। पापा बाजरा की खां हैं तो दो रोटी पापा खातर बाजरे की खा ली। आजकल के बालक तो बाजरा की घाट ए खावें हैं, उन खातर भी वां की बणाणी पड़े है। दो काम तो करण, दो ढाल के तो तेवण करणे ही पड़े हैं। फेर पहले तो गा की रोटी काढ़ दी अर फेर मन्नै बाजरे की रोटी काढ़ के अर रोटी घाल दी। गर्मा गर्म जो भाई सर्दियां में हो चाहे गर्मियां में रोटी गर्म में खाण की आदत सै, लेकिन सर्दियां में तो गर्म में रोटी बढ़िया लागे, गर्मियां में तो ठंडी भी खा ल्यां आपां। अर फेर ताजी ताजी बाजरा की रोटी गेल यो नूणी घी मिल जा, फेर तो न्यू सोच लो स्वाद दुगणा हो जा रोटियां का। फेर बालकां की भी घाल दी गरम गरम घीवां की सेक की, अर सारयां के रोटी पाणी घाल के फेर आगी थी स्टीफन की भी पैक करण की बारी। ये भी ड्यूटी पे बी शिफ्ट थी, खाणा तो इन्नै घर नै खा लिया था। फेर मन्नै गर्मा गर्म दूध घाल दिया, शाम नै चाय का टेम दूध पी लेंगे। अर इसमें गाजर पाक बणा राख्या था, एक टिफिन गाजर पाक का भी भर दिया। शाम नै 4 बजे सी टाइम हो जा है, भूख लाग जा है इंसान नै, काम करते आनी तो और ज्यादा लाग जा है। फेर अपणे दूध का गैल अर ये गाजर पाक खा लेंगे तो न्यू है आदमी की सेहत भी ठीक रहवै, खाता पीता रहवै तो काम करे तो इतना वजन ना पड़े। फेर एक भाई नै बण मंगा राखी थी या सीत की बोतल, तो उस खातर मन्नै सीत घाल दिया। ये गाम में जो रहवैं सै वे शहर में जाकर बस जाएं, उन्नै इस लस्सी की और तो कुछ ले लेवैं हैं, लेकिन या लस्सी लाल रंग वाली है, या लस्सी ना मिल पाती उन्नै। अर इस लस्सी का इतना लार सा करें हैं, बहुत ज्यादा। कोई न कोई रोज फोन करके न्यू कह दे है, भाई लस्सी ल्याइए, लस्सी ल्याइए। तो गाम की याद तो भूली ए ना जाती, बेशक शहर में रह जावां आपां। गाम का माहौल भी शांत भरया हो। अर फेर इन्नै भी नहा धो के अर जोत बत्ती ला दी थी, मन्नै ऑफिस की ड्रेस घाल दी थी बैग में, कर दी थी इन्नै भी ऑफिस में खंदाण ताईं फुल तैयारी, टिप्पण दे दिया। अर ये भी चले गए फिर ऑफिस में। फिर मन्नै यो अपना फैलायोड़ा रात संभाला। देखो भाई, किचन तो इतना भूंडा हो, रोज संगवाया जा, शाम नै भी संगवा के सोवां, सुबह फिर किचन में बड़ती है अर रोटी पाणी बनाया पाछै तो एक बार तो इसा हाल हो जा जणु छोड़ के किचन नै कितै बाहर चल्या जा और कोई साफ कर दे, पर कौन। फिर भाई मन्नै भी सारे बर्तन इकट्ठे कर लिए थे और इन्नै मांजण की तैयारी कर दी थी। हम भाई, सोशल मीडिया पर सारा न्यू देखा, डॉक्टर भी न्यू कहें भाई एल्यूमिनियम के बर्तन मत बरतो। तो मन्नै तो ज़्यादातर भाई कुकर भी स्टील का ले लिया और बहुत सारे बर्तन एल्यूमिनियम के अवॉइड करके और स्टील के खरीद लिए या मिट्टी के। कुछ बर्तन हैं एल्यूमिनियम के, उन्हें भी बर्तन बदलण की कोशिश करूँगी। भाई आपां देखम देखा रीस तो बरत ली, पहले मिट्टी के थे वह छोड़ दिए और फिर सिल्वर के ले आए, लेकिन बीमारियां का घर है सिल्वर का बर्तन, सब बताते आए। तो पुराना जो अपना मिट्टी के थे, फिर ये स्टील के आ गए, ये बढ़िया बर्तन है। धीरे धीरे इतनी बीमारी बढ़ रही है अक भाई अपन अपने पुराने जो रीति रिवाज थे, जो भाई बर्तन थे, वह अपनाने पड़ेंगे। और तो देखो, ये सिल्वर का मेरा दूध बिलोण का देगचा सै, पर मैं बाजार में जाऊंगी जब इसनै भी स्टील का या मिट्टी का लेके आऊंगी। फिर मैं आगी भीतर नै बिस्तरा की तैयारी करने। बिस्तरा की तैयारी भी ये वो जब हुआ है, अक भाई सारे रोटी पाणी खा के ड्यूटी पर डगर जा, बालक कॉलेज में चले जा, पाछै यो काम हुआ है, इतने तो यो भी पड़्या ही रह जा है। फिर या एक खाट कती जमा झल्ला सी हो रही थी, इसकी पांत करी थी हमने चौमासे में ढीली। अर या किसे नै करड़ी करी ए ना थी। करड़ी कौन करे भाई, मेरा ए नंबर आवे, ड्यूटी पे चल्या जा, बालक कॉलेज में चल्या जा, एक संडे आवे, उसमें यो काम सै, यो काम, अगाऊ काम, इसे पेटेंट पावे, वह काम हुए छुट्टी आले दिन। तो इन कामां की कित फुर्सत लागे, टाइम लकाड़ के यो काम तो मन्नै ही करणा पड़े है। फेर मन्नै या पैंत ढीली थी, या करड़ी कर दी और इसकै लगा दी करड़ी सी गांठ, या खाट होगी फिट। फेर मैं जाके भैंस्यां नै संभाल के आई, न्यू ला ल्यो भाई, टेम हो गया था 12:30, 12:45 का। यो काम करती करती भैंस संभाल के आई, किते गोबर गाबर कर दिया भाई, काट दी। बिना संभाले तो ये पशु भी राखे ना जावें। फेर मन्नै संतरा, ये मौसमी थे, इसकी जूस बनाण की तैयारी कर ली। अपना हाथ जगन्नाथ, मशीन तै तो एक पैर लाग गए, फिर हाथ तै काट काट दो गिलास जूस काढ़ लिए। मेरी बेटी बाहर बैठ के पेपर की तैयारी करे है, एक गिलास उस खातर काढ़्या अर एक मन्नै अपना खातर काढ़्या। अर फिर धूप में बैठी पढ़ण लाग रही थी वा, मैं भी लेगी जूस अर हमने दोनों माँ बेटियां ने बैठ के बाहर अर जूस पिया अर धूप का मजा लिया, हरियाली का मेर, धूप का मजा, गाँव का सीन यो तो न्यू ला ल्यो, मजे मजे गाँव में तो मेरे सुकून।